हेलो। हेलो। छोटा स्टैंड लाए रहे, बैठने में प्रॉब्लम। काय करत हव? बस वीडियो एडिटिंग करत रहे हूँ। अच्छा, चिपकत हे बे। चिपकत हे? नेटवर्क नहीं का? पता नहीं, नेटवर्क तो है। पता नहीं, लेकिन चिपक गे। चिपक गे? हाँ। लेकिन वो चिपके, पूरा क्लियर है। अच्छा। आप मन के तो अच्छा आथे। हाँ, आपके चिपके हुए हे बे। एक मिनट, हाँ, लाइन में रहिबे। हाँ। आवत हूँ। ईशु। अरे वाह, कहा ज्योति दीदी, रुको, तीन झन, अच्छा, तीन झन नहीं आ पावे। एक मिनट। तीन झन ऐड नहीं होते? अच्छा, ज्योति। अरे वाह, कहाथे। महू आ जथों, जल्दी आ जाता हुआ। तीनों झन ज्वाइन हो जाओ फिर। तो संगवारी हो, आप मन जितना झन जुड़े हो, तेखर मन के स्वागत है पूर्णिमा सीजी व्लॉग्स में। और श्रेया भी आज श्रेया 5K vlog. हाँ, सीजी श्रेया 5K vlog में। आप मन जितना संगवारी मन जुड़े हो, तेखर मन के स्वागत है। और यूट्यूब में जाके हमर मन के चैनल ला जल्दी जल्दी से सब्सक्राइब कर लेव, पूर्णिमा सीजी व्लॉग्स। और श्रेया ज्योति दीदी कहात महू आ जात हो करके, हाँ, जल्दी आओ, जल्दी। ज्योति सीजी व्लॉग से। तो अच्छा होतिस है ना, हमन तीनों जने चैनल ला सब्सक्राइब करो संगवारी हो। आंचल यादव कहात हाय दीदी, हाय बहिनी। हाँ। आंचल यादव लिखे हाय दीदी। अगर सब्सक्राइबर मन ला भी जोड़े का ऑप्शन रही तो मजा आ जाही, जैसे इंस्टाग्राम में होथे। डायरेक्ट लाइव बात होतिस फिर। ज्योति नहीं जुड़ पाए। पता नहीं आपका आवाज काबर कटत हे। कहीं अउ चेंज करो तो, जगह चेंज करो तो। जगह चेंज करूं? हाँ। तो फिर ऊपर ही जाथों मैं। ऊपर जाथों मैं। बहुत अच्छा। इंस्टा में होही, हाँ, इंस्टा में होथे। I have not a lot. अभी मतलब कि अभी चेंज दिखा जगह, वो आप नहीं दिखा तो चिपक गे हेवय मतलब। हाँ। दीदी, मेरे पाँव परत, हाँ, मन के, खुश रहो भाई, खुश रहो। कैसे करो? बोला तो एकदम क्लियर बहन के लाइव चिपक गे हे। पता नहीं आपके चिपक गे, दिखबे नहीं करत, स्क्रीनशॉट मार के भेजत हूँ। हाँ, और मोला क्लियर दिखत हे। हाँ। का प्रॉब्लम हो, पता नहीं। आपके साइकिल और बालकनी पंखा बस मन दिखत हे बे। आंचल कहाथे खाना होगे दीदी आप मन के? मोर तो नहीं होए अभी। तो सुनो, एक बार फिर से हमन लाइव आवत हन संगवारी हो, आप मन ना रहे रही लाइव में, हमन फिर से आवत हन एक बार कट करके, ठीक है?